सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कर्नाटक में मुख्यमंत्री के लेके असमंजस के स्थिति बनल हे। मुख्यमंत्री के कुर्सी के लेके हो सकऽ हे खींचतान, ओने पोस्टर वार भी जारी हे। अब मुख्यमंत्री के नाम के फैसला दिल्ली में होयत। डीके शिवकुमार आउ सिद्धा रमैया के बीच हे सीधा मुकाबला। कर्नाटक के 224 सीट में कांग्रेस के 335, भाजपा के 66, जेडीएस के 19 आउ अन्य के 4 सीट प्राप्त होयल हे। सीआईएससी के 10वीं और 12वीं के रिजल्ट घोषित कर देवल गेल। इहाँ भी लड़की सभे लड़का लोग से रहलन आगे। भीड़ बेसी होवे के चलते आज तरेत पाली में धीरेन्द्र बाबा के दिव्य दरबार न लगावल जाए, कथा चलित रहत। कल लोग अनुमान लगा रहलन हे कि 10 लाख भीड़ जुटल। सचिन पायलट के जन संघर्ष यात्रा आज जयपुर पहुंचत। ई यात्रा के आज चौथा दिन है। ई अपन सरकार के खिलाफ कर रहलन हे यात्रा। द केरल स्टोरी 100 करोड़ के क्लब में शामिल हो गए। आज कुछ मामला के लेके सुप्रीम कोर्ट में होए सुनवाई। मद्य निषेध सिपाही भर्ती परीक्षा में कदाचार में 65 आदमी के कैल गेल गिरफ्तार। बाबूजी के बरसी पर दुल्हिन बाजार के गंगा नहाय गेल परिवार के 4 आदमी गंगा में डूब गेलन, जेकरा में 3 आदमी के हो गेल मौत। महाराष्ट्र के अहमदनगर में पथराव और तोड़फोड़ 2 समुदाय के बीच जारी है। रोहतास के कोटा गांव में छेड़खानी के विरोध करे पर ऑर्केस्ट्रा डांसर के मारल गेल गोली, हो गेल मौके पर मौत। रूस यूक्रेन के टेरेनोपोल पर कैलक है हमला। पाकिस्तान में शाहनवाज सरकार सुप्रीम कोर्ट के खिलाफ करत आज प्रदर्शन। जर्मनी के बाद फ्रांस पहुंचलन यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की। बांग्लादेश और म्यांमार में तूफान मोचा भारी तबाही मचा रहा है। पाकिस्तान के पंजाब प्रांत से उपद्रवी सभे के पुलिस पकड़ल है। बैकुंठ शुक्ला पार्क में बैकुंठ शुक्ल के 28वीं शहादत दिवस मनावल गेल, जेकरा में बिहार के मंत्री, विधायक और सांसद शामिल होला। बोध गया महाबोधि मंदिर में आयोजित चीरदान समारोह में शामिल हो सका हथन बिहार के राज्यपाल। गुरारू और रफीगंज टीसन के होए काया पलट। आजाद पार्क में लोहार आदिवासी आधारित मंच आयोजित कैलक महासभा रैली। इमामगंज में एगो ट्रक से खैर के लकड़ी पुलिस कैलक बरामद। डोभी में दारू से भरल दारू पलट गए, लोग जल्दी जल्दी दारू लूट लेलन। अब कुछ खेल के समाचार। रॉयल चैलेंजर्स राजस्थान रॉयल के 112 रन के बड़गर अंतर से हरा देलक। तो उन्हें Kolkata Knight Riders Chennai Super Kings के हरौलक। इटालियन ओपन में पहिलका मैच जीत के नंबर 1 खिलाड़ी बन गेलन अलकराज। थाईलैंड पैरा बैडमिंटन में प्रमोद भगत के 2 स्वर्ण पदक भेटाए। पटना जीतल बीसीए सीनियर क्रिकेट टूर्नामेंट। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि चक्रवात मोचा के चलते उत्तरी और पूर्वी बिहार में आंधी और पानी आ सके है। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।